मोर नाम अखिलेश साहू हे अउ मैं दुर्ग जिला के जमराव गांव के निवासी हरंव। तब तो तें एकदम सही जगह आए हस मोर भाई। जइसे दिल्ली के मुखर्जी नगर हे ना, वइसने सेम टू सेम हमर छत्तीसगढ़ के मुखर्जी नगर बिलासपुर के गांधी चौक हे। उही तरह रवि भाई, रेसा रे रेसा। हर साल 1 लाख से ज्यादा कैंडिडेट सीजीपीएससी के फॉर्म भरथे। सरकारी अफसर बने के जे मोर सपना हे, मोर संग संग इंहचे मर जाही। मोर एक बात हमेशा याद रखबे बेटा। मोर बाबूजी मोला बताए कि इंसान के वास्तविक स्वभाव। हाँ। सरकारी अफसर बनना मोर मंजिल नहीं हे सर, शुरुआत हे। बाबूजी! का होगे भाई? तो रात बेताल के भूत वूत चढ़ जाथे का तोला? हेलो। का बात हे एसआई साहब, आज पहिली घंटी म फोन उठा लेस? अरे, हमर रूम म जो नवा टूरा आए हे ना, लगथे ओला खराब सपना देखे के बहुत बुरा आदत लग गे हे। अच्छा, त काली ले तोला फोन करके नइ उठाओं ना? काबर? काबर नइ उठाबे? तोला तो मालूम हे ना। का? रोशनी के बिना तो रवि अधूरा हे ना। बस बस एसआई साहब, बिहनिया बिहनिया ले शुरू झन हो जावव। प्रैक्टिस बर लेट नइ होवत हे का? होत हे। हाँ तो जावव। चल, तोला प्रैक्टिस से आके कॉल करहूँ। ठीक हे, मोला भी घर में अब्बड़ बुता हे, महूँ काम कर लेथंव। ध्यान रखबे अपन। बाय। बाय। तो ठीक हस ना भाई? हाँ भाई, ठीक हूँ। चल फिर बने से रह। चल मोर साथ प्रैक्टिस करे बर जाबे। अबे सरकारी अफसर बने बर फिट रहना बहुत जरूरी हे। नहीं भाई, वो होम ट्यूशन पढ़ाए बर जाना हे। आजेच से चालू हे का? हाँ, बोलिन हे कि आजेच ले चालू करहू तो ज्यादा अच्छा रही। चल फिर ठीक हे, चल मैं जात हूँ, मोला प्रेशर लगत हे। अखिलेश, मोर बैग ला दे तो। चाबी देखे हस का? लेट होथे, ओला पूछ। ओला पूछ। अमन, चाबी कहाँ हे? कइसे डोकरा, जइसे जइसे तोर उमर बढ़त जात हे, काम करे के क्षमता कम होत जात हे, हैं? ए ले, चल। ये सब कुछ फायदा से नहीं होइस। करम फूट गे भइया। अतेक कम पइसा म घर परिवार कइसे चलही भइया? बने त कहत हस गा, 3 साल हो गे इहाँ बूता करत, परेशानी भर बढ़े, मजदूरी त नइ बाढ़िस। मशीन बिगड़िस त हमरे 3000 घुस गे। अब अइसने म हमर परिवार कइसे चलही गा? अउ ए साल बीमारी घलोक जादा सपड़ गे रिहिस हे, दवाई पानी म हमर मन के बड़ पइसा खतम हो गे। ए बात ला जाके दाऊ कर रखन का भइया? बात तो तुमन बने कहत हव। अउ मालिक भी तो कहे हे, अवइया साल में रोजी बढ़ाहूँ। अइसे में अउ जाके बात करना, कहूँ बात बिगड़ नइ जाही? अउ मालिक ला कमइया के का कमी हे जी? हम नइ कमाबो त कोई अउ कमाही। अइसे में मोला लगथे, जतना मिलत हे अउ जइसे मिलत हे, एला रखव अउ अपन काम चलाव। त ठीक कहत हस घनश्याम भइया, हमर मन के तो रोजी रोटी छिना जाही। का कर सकत हन? चलो, काम धाम में चलथन। बेटा अखिलेश, तैं बने पढ़ लिख अउ सरकारी अफसर बन जा। अरे, का रखे इहाँ गधा मजदूरी मा? चलो भइया, चलथन। चल बेटा। बाबूजी, ये जमींदार हर बार तुम्हर पइसा ला काट देथे, फिर भी तुमन कुछू नइ बोलो। ये तो तुम्हर मेहनत के कमाई हरे ना। बेटा, तें मोर बात ला समझस नहीं। हमन खेत जोतथन, मेहनत करथन अउ पसीना तको बहाथन, लेकिन वो खेत तो जमींदार के हे ना। अब हमर गांव में एके झन जमींदार हे, कभी काल मुसीबत पड़थे त उही जमींदार ह त काम आथे। फेर बाबूजी, हमन ला अपन हक बर तो बोलना चाहिए ना। ले ना बेटा, तें सरकारी अफसर बन जा, फेर सबके हक दिलवा देबे, है ना? ले, चल। सर, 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 ये मेरे से ये क्वेश्चन नहीं बन रहा है। ये वाला? Yes sir. ये तो बहुत इजी है बेटा। देखो, 2 को 6 से मल्टीप्लाई करना है। Yes sir. उसके बाद जो आंसर आएगा, यस सर। उसको 2 से डिवाइड कर देना है। यस सर। ठीक है? यस सर, मेरे से बन गया। Very good. कल आप लोगों का सोशल साइंस का एग्जाम है ना? हाँ, यस सर। ठीक है, तो अभी इसको रहने देते हैं। हाँ। अब वो पढ़ना स्टार्ट करो। ठीक सर। ठीक है, तो किससे स्टार्ट करोगे? सर, छत्तीसगढ़ के टॉपिक से। Very good. ठीक, 1 मिनट आया। हेलो। अबे जल्दी आ ना बे, कतना टेम आबे? साले क्लास ही जाना है का? हाँ भाई, ये बस हो गए, 20 मिनट में आता हूँ। हाँ, हाँ, ठीक है, चल जल्दी आ। East Central India. It was formed on 1st November 2000. Chhattisgarh का प्राचीन नाम। दक्षिण कौशल, छत्तीसगढ़ के प्राचीन नाम। पहले पूरा छत्तीसगढ़ हा दंडकारण्य रहिस। प्राचीन समय के आदिवासी मन के एक प्रचलित कहानी हे, फूलन कांदा। आदिवासी मन के मान्यता के अनुसार फूलन कांदा एक प्रकार के पौधा होथे, जेमा काखरो पैर पड़ जाए तो वो सब कुछ भुला जाथे। एकर ऊपर छत्तीसगढ़ी में पिक्चर भी बने हे, जेकर नाम रहिस फूलन the मेज, और ओकर डायरेक्टर के नाम हे मनोज वर्मा। और ये पहला पिक्चर हे छत्तीसगढ़ के, जेला नेशनल अवार्ड मिले। तो एला याद रखो, काबर कि ये जनरल स्टडीज में आ सकत हे, ठीक है? और हाँ, ये बिलासपुर के गांधी चौक में जगह जगह भूलन फैले हे, जेला खूंद के बहुत झन भटक चुके। तो जरा बच के चलहू, कहीं तुम्हर पैर ओकर ऊपर पड़ गिस, तो तुमन भी भटक जाहू, समझे? तो कोचिंग में जो जो पढ़ाए जाथे, ओला रिवीजन करत रहू, ठीक है? याद रही? Very good. भैया, छत्तीसगढ़ जीएस के बुक हे का? भैया, लास्ट बुक था, ये बिक गया, खत्म हो गया, अब अगला हफ्ता आही बुक ह। का भैया, अतका बड़ दुकान में छत्तीसगढ़ जीएस के बुक नहीं रखे ते ह? चल रे, आने दुकान लेबो, चल। अरे भैया, मेरे दुकान में नहीं मिला तो गांधी चौक में कहीं बुक नहीं मिलेगा भैया, मेरे दुकान के अलावा कहीं नहीं मिलेगा। अभी ला के दिखात हँव मैं तोला बुक आने दुकान ले। चल रे, चल। चल, चाय पी के आबो, चल। कहाँ चाय पिए ला बे? अभी दूसरा बुक डिपो जाबो ना पुस्तक ले बर। ए, वहाँ नहीं मिले, मतलब कहूँ नहीं मिले। तो का हे ना, थोड़ा रोल जमाए बर बोले हँव। पता चलना चाहिए ना मोर भाई कि हमन नया नो हन। एक हफ्ता बाद आबो ना, का दिक्कत हे, चल ना मोर। अरे तो रोल बाजी। अखिलेश, हेलो, हेलो, मैं सुमन। हम दोनों एक ही कोचिंग में पढ़ते हैं। उस दिन जो तुमने सर को आंसर किया था, सच में बहुत अच्छा था। हेलो, my self अमन वर्मा। महूँ वही सेम कोचिंग में पढ़ता हूँ। और तोर वो सहेली कहाँ है? हाँ, वो अभी हॉस्टल में है। अच्छा अखिलेश, मैं बोल रही थी कि ये बुक तुम रख लो। इसका ऑलरेडी मेरे पास ओल्ड एडिशन है, तो मैं उससे पढ़ लूँगी। अरे नहीं नहीं, अगले हफ्ता आही ना तो मैं ले लूँ बुक डिपो से। जब अगले हफ्ता आ जाए तो वापस कर देना। अरे अभी कोई लेना रखना दे देता हूँ। Thank you. अच्छा अखिलेश, क्या तुम मेरी एक मदद कर सकते हो? का? बचपन से मेरा पढ़ाई ना बाहर ही हुआ है, तो मेरी छत्तीसगढ़ी लैंग्वेज थोड़ी वीक है। क्या तुम मुझे जनउला सिखाने में मेरी मदद कर सकते हो? तोला तो मैं अभी ठीक कर दहाँ वो। देख, एक महल के दू दरवाजा, वहाँ से निकले शंभू राजा। बता का हे? बता, बता का हे? अरे रेमट वो। चुप है। ठीक है, एक काम करबे, ते हमर मन से जब भी मिलबे ना, तो छत्तीसगढ़ी में बात करबे, तो तोर भाषा भी सुधर जाही। ठीक है, वैसे तुम लोग कौन सी लाइब्रेरी जाते हो? अरे, जो कोचिंग के पीछे साई लाइब्रेरी है ना, उनसे। साई लाइब्रेरी? आओ। वहाँ तो मैं भी पढ़ती हूँ। क्या हम साथ में ग्रुप स्टडी कर सकते हैं? हाँ, ठीक है, साथ में पढ़ भी लेबो और मैं जनउला भी बता दूँ। हाँ। ठीक है। तोर सहेली भी धर के आबे। हाँ। दुख, दर्द, पीड़ा, पेन, जब तक तुम्हर दिल नहीं टूटही ना बेटा, तब तक तुमन नहीं बन पाओ सरकारी अफसर। समझ गए हो? मास्टर हो मास्टर। हुमायूं रंग शास्त्र में विश्वास करे भाई, जब भी वो फैसला ले ना भरी सभा में, अलग अलग रंग के कपड़ा पहिने, समझे? छत्तीसगढ़ के जीडीपी कतना हे, पता हे तोला? नहीं पता? ये तो क्वेश्चन पूछिस यार। लेकिन भाई, छत्तीसगढ़ में तो जीएसडीपी होथे। हाँ, उही पढ़ लेबे। तोर गांव ले कोनो डिप्टी कलेक्टर नहीं बने, मतलब तोर कोई मेंटर नहीं है? फिर तो मुश्किल है भाई। दो व्यक्तियों की आय का अनुपात 9:7 है और उनके व्यय का अनुपात 4:3 है। यदि वे दोनों प्रति माह 2000 बचा लेते हैं तो उनकी मासिक आय क्या होगी? एकर आंसर कोन दिही? अखिलेश। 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 हाँ सर। आंसर। सर, वो, का होगे भाई? भूरन कुंडा रियस का? अबे टेस्ट सीरीज है, टेस्ट सीरीज। जितने ज्यादा क्वेश्चन तुम सॉल्व करोगे ना, उतनी जल्दी और अच्छी तैयारी होगी तुम्हारी, समझे? का? चौथा अटेम्प्ट है, कोई बैकअप प्लान नहीं है। भाई, मोर बात ला मान, व्यापम के फॉर्म ला भर दे, कम से कम एक ठे सरकारी नौकरी रही त बढ़िया छोकरी मिलही। इस वक्त की बड़ी खबर, सालों से इंतजार कर रहे विद्यार्थियों के लिए खुशखबर। हाई कोर्ट द्वारा एसआई फिजिकल परीक्षा की तारीख की घोषणा जल्द की जाएगी। हाँ रोशनी, ये दे, अभी खतम करके आया हूँ प्रैक्टिस। तोला रूम जाके कॉल करूँ। अबे, कल ही तो बताए रहेंव तोला, हुमायूं जब इंसाफ करे ना, त लाल रंग के कपड़ा पहिने। अब याद रही? नहीं निकल पाओगे, हाँ? रोल नंबर वगैरह बस लिख के आ जाना भाई, ठीक है? चाचा, मामा, फूफा सब बैठे हैं प्रशासन में, करवा दूंगा, ठीक है? पैसा वैसा है कि नहीं? नहीं है? चलो भागो, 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 भागो। हुमायूं कैसे मरिस तोला पता है? सीढ़ी ले गिर के मरे रिहिसे। अउ कौन से रंग के कपड़ा पहने रिहिसे? अरे तुमन चुप तो रहो भाई, दिमाग खराब कर दे हो। का होगे भाई? का होगे? अरे यही तो समस्या है भाई, का होही मोर? एकर ले अच्छा तो मैं गांव में रहेंव तब मोर तैयारी होत रहिसे। यहाँ एक बार लगत है मैं कि सही में भूलन कांदा ल खूंद डरे हूँ। अतना सारा सब्जेक्ट है, अतना सारा सब्जेक्ट के अंदर अतना सारा टॉपिक है, करंट अफेयर अलग से, अउ आधा टाइम तो एमे निकल जाथे कि आज का साग बनाओ। कोचिंग में जेला पढ़ाथे, ओला घर में आके रिवीजन करथों, त दूसरा सब्जेक्ट बर टाइम नहीं मिले, दूसरा सब्जेक्ट ला पढ़थों, त रिवीजन करे के टाइम नहीं मिले। अउ त अउ ये हिस्ट्री, एके ठा डेट में अतना सारा इंसिडेंट होहे कि कभी-कभी लगथे वो डेट ला याद करत-करत मैं अपन डेट ऑफ बर्थ ला भुला जाऊं। अउ यहाँ खतम नहीं होय, सबके अलग ज्ञानबाजी चलत हे। कोई कहाथे, "अरे, ते अभी तक पुराना बुक ले पढ़त हस, पास कैसे होबे?" कोई कहाथे, "रेलवे के फॉर्म भर दे, एडीओ के फॉर्म भर दे, व्यापम के फॉर्म भर दे।" अरे, नहीं भरना है भाई मोला, सीजीपीएससी करे बर आए हूँ। कोई कहाथे, "अरे, ते सुबह बादाम नहीं खास का? तोर दिमाग कैसे तेज होही?" अरे, कहाँ ले खाओं बादाम? गरीब आदमी हों भाई, ट्यूशन पढ़ा के रोजी रोटी चलात हों, बाप के पूरा जमा पूंजी ले कोचिंग करत हों। गांव वाले मन अलगे एक्सपेक्टेशन लेके चलत हे कि बेटा सरकारी अफसर बन के ही अउ गांव के उद्धार करही। अरे, कहाँ ले करही उद्धार? यहाँ मोरे उद्धार नहीं होवत हे। वाह, का स्पीच दे हस अखिलेश। तोला कैसे पढ़ाई करना है, तेकर सही डिसीजन नहीं ले पात हस, तो देश के सही डिसीजन कैसे लेबे? और अतना हड़बड़ात हस, तो तैयारी कैसे करबे? चलो बैठो सब, चलो, चलो। का लगथे तुमन ला कि एक्के बार में सब कुछ कर लूं? लगे हो अच्छा नंबर लाए बर, ये सब्जेक्ट ला पढ़ लेथन, वो सब्जेक्ट ला पढ़ लेथन, अरे ये टॉपिक छूटत हे, एक काम करथन, सब्बो ला पढ़ लेथन। अरे मोर भाई, एग्जामिनर भी ना बिना बुक देखे पूरा क्वेश्चन ला सॉल्व नहीं कर सके, तो तुमन कहाँ ले कर लूहू? और तुमन कतना भी तैयारी कर लो, अगर तुम्हार लाइफ में कोई डायरेक्शन नहीं है ना, तो कुछ नहीं कर सको। और इही कमी ला पूरा करथे कोचिंग। तिही पाए के बोलथंव कि घर जाके रिवीजन किया करो, नोट्स बनाओ, नोट्स के पढ़ाई करो। और तुमन ला सीजीपीएससी निकालना है ना, तो एक स्ट्रैटेजी बनाओ। लेकिन मोर एक बात हमेशा याद रखो कि बीता हुआ समय कभू वापस नहीं आए, लेकिन बीता हुआ समय में किया गया कार्य एक ना एक दिन आप ला वहां लाके जरूर खड़ा करथे, जेकर बर आप मन मेहनत करत हो। समझ गेस मोर अभिमन्यु? कुछू का भैया, जो कुछ भी होइस ना, ओकर बाद से मोला बने नहीं लागत हे। तैं फिकर झन कर चमचा, कहूँ रास्ता में मिल जतिस ना, तो मैं ओकर ओ हाल करतेंव, ओ हाल करतेंव कि मोला खुदे पता नहीं है कि मैं ओकर का हाल करतेंव। ओकर ना भैया, किस्मत अच्छा रहि गे, तो वो निकल गे। रहितिस ना, माँ कसम कहत हंव, छरत ले कूटतेंव ओला, एकदम छरत ले गऊ। तैं छरत ले जब कूटतेस, तब कूटतेस। कहूँ वो मोला रास्ता में मिल जतिस ना, तो ओकर हाथ गोड़ तोड़ के ओला ओकर घर म नहीं सुता देतेंव ना, तो मोरो नाव बेटा नहीं तो बाप सही। मार साले, मार, मार, ओकर पाँव तोड़, हाथ मार, पाँव, पाँव ले मार, मार, ले, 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 मार, ले, और मार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त बतावा, कइसे लगिस आप मन ला सरकारी अफसर के एपिसोड 3? 3? भाई, 2, तहू भूलन खुंड डरेस का? अरे हाँ, हाँ, त संगवारी हो, कइसे लगिस आप मन ला सरकारी अफसर के एपिसोड 2? अउ एपिसोड 3 अवइया हे 27 जून के एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल म। तब तक के लिए एपिसोड 2 ला दबा के लाइक करव, कमेंट करव, अउ हाँ, एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।